चलवलस सपाऊ अब परिवेश न होई। नेता के तनो केहू बनी मगर अखिलेश न होई। नेता के तनो केहू बनी मगर अखिलेश न होई। बुझलू? समाजवादी पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुलायम सिंह यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अखिलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। डिम्पल भाभी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पहिले विकास भई उत्तर प्रदेश के कोना कोना सेवा दी होले एम्बुलेंस के। अरे तो भैया के ध्यान ना हो। रहले मुलायम सिंह जनता के नेता, एही से कहल जाला धरती पुत्र बेटा। केहू